सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय होए रहिसे, बर्तन धोए हों मैं हा, और ओखर बाद फिर नल चालू हो गे रहिसे। नल चालू हो गे रहिसे कहिथंव, नल चालू नहीं होए रहिसे पिए वाले ह, और बाकी ये तो टंकी के पानी है। तो मैं सोचत हव नल चालू होए से पहली ना मैं सब डब्बा ला अच्छा से धो के रख दे रहिथंव, है ना। ऐसे नॉर्मली तो डेली धोथंव, लेकिन अच्छा से निरमा वगैरह डाल के अच्छा से धोथंव, नहीं धोबे ना तो फिर स्मेल आए लगथे। तारा, हेलो गाइस, बोलो। हेलो। हेलो। तो रणवीर ना फिर से अपना व्लॉगिंग स्टार्ट करेगा, अपना चैनल, है ना बेटू? Because उसमें 1000 सब्सक्राइबर कंप्लीट होने वाले हैं, हुए नहीं हैं, होने वाले हैं। अगर आप लोग सपोर्ट करोगे तो चिंटू का चैनल 1K complete हो जाएगा। लेकिन मुझे बहुत गहरी चोट लगी है, आज लगी है, आप देखना चाहो तो देख सकते हो गाइस। ये देखो, ओ my God, कैसे लगा था, क्या आप बता सकते हो? मैं दौड़ रहा था तो गिर गया। मैंने तो मना किया था आपको दौड़ने से। बड़े भैया लोग के पैर से फंस के गिर गया। कोई बात नहीं, तो आप अपना चैनल कंटिन्यू करना चाहोगे? हाँ, बिल्कुल। बनाओगे वीडियो? हाँ, बना सकता हूँ। तो आपका आवाज़ कुछ चेंज सा लग रहा है। चेंज? यस। सर्दी हो गया, बोलो। भिंडी खाया हो ना आज। भिंडी खाने से नहीं बाबू, आपको कोल्ड हो रखा है बहुत तेज। हाँ। और पसीना पसीना दिख रहे हो, ऑयली ऑयली। नहाए नहीं हो? नहीं नहाए हो? कब नहाते हो आप? तो आपका चैनल बहुत दिन से बंद था और अब हम फिर से स्टार्ट करने वाले हैं। कैसा लग रहा है आपको? मस्त। सब लोग का हो गया था, बस मेरा नहीं, और मेरा होने वाला है। आपकी बातें ना बहुत प्यारी लगती है हमें तो। Thank you बोलो। Thank you guys. Support करो बोलो। सपोर्ट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। गुड, बाय बाय। बाय। तो आप मन से मिलत हन हमन रात के टाइम म। रात के जेन खाना हे वो मोर बन चुके हे, और सुबह बर हरा सब्जी नहीं रहिसे ना, तो जीतू जी ले आए हे सब्जी। तो निकले बर ऑफिस से ना जल्दी निकल गे रहिसे, और मैं भी जाने वाला रहे। मोर से पूछिसे ओहा कि तै भी जाबे का करके, लेकिन चिंटू के तबीयत ठीक नहीं रहिसे, तो मौसम बदलत रहिसे, तो हवा पानी पाही हो, का पता बारिश भी स्टार्ट हो सकत, बिजली चमकत रहिसे, तो मैं कहिथंव नहीं तहीं लेके आ जाबे अइसे करके। तो बहुत टाइम के निकले रहिस, लेकिन वही पानी स्टार्ट हो गिस, बहुत पानी गिरिस हे आज, तो छइहाए रहिस हे वह, फिर भी हल्का फुल्का भीग गे हे। और देख सकत हो कतना मस्त सब्जी लाए हे मोर पसंद के चेज भाजी। तो कुछ दिन पहली हमर दोनों के बात होत रहिस, कुछ चर्चा होइस इसने सब्जी के बारे में, तो मैं कहथंव ए दरी चेज भाजी मैं नहीं खाए हूँ, बहुत दिन हो गए। अउ ए दरी घर गे रहेंव तो अम्मा मेर बनवाहूँ कहिके सोचे रहेंव, लेकिन नहीं बनवा पाए हूँ ऐसे करके, लेकिन ओला याद रहिस हे तो चेज भाजी ले आए हे। तो अमचूर मंगाए हूँ फिर से, अमचूर नहीं रहिस ना घर में, पुराना रखा रहिस त मैं फेंक दिए रहेंव, बहुत दिन हो गए कहिके। तो मस्त बनाहूँ चेज भाजी। और देख सकथो फ्रिज में सब सब्जी मन ला जमा के रख दिए हन। तो फिर ना अब मिलथन आप मन से हमन हा दूसरा दिन, दूसरा दिन के शाम, और दूसरा दिन मतलब कल जेन बीतिस हेवय गुरुवार के। तो गुरुवार शाम को हमन हा आए रहे हन गार्डन। चिंटू बहुत दिन हो गए रहिसे गार्डन नहीं आए रहिसे, और मैं भी बहुत दिन से घर से बाहर नहीं निकले रहे हूँ, तो अच्छा नहीं लगत रहिसे मोला। तो मैं कहिथंव जल्दी आ जाबे ना तो जाबो इसे करके। तो थोड़ा से ही बस रुके हन, एक छिन ना टाइम हो जाथे, पता नहीं चला शाम कन के। और इतना अच्छा मौसम दिखत हे, मतलब शाम होथे ना तो ए मेर के मौसम बहुत सुंदर दिखथे, रिवर व्यू के पास बहुत ही अच्छा लगथे। तो देख सकथो कितना बढ़िया मौसम होथे। तो मैं सोचेंव चलो थोड़ा से वीडियो बना लेथन। और यही पास कारपेट वगैरह इसे रोड के साइड में लगे रहिथे नहीं, तो उही ल देखेंव ना तो अच्छा दिखत रहिसे। मैं कहिथंव चल पूछ के देखथन इसे करके, अगर रेट वाजिब रेट मिलही तो ले लेबो इसे करके। और चिंटू एती बर कॉटन कैंडी लेवा लिए हे, तो दे देखो मैं देख लिए हूँ। और फिर हमन लहुट के गे हन वापस पूछे बर, तो अच्छा खासा रेट में मिलत रहिसे, लेकिन मैं हा एखर सेती नहीं लिए हूँ कि शाम के टाइम में ना ओखर एकदम एक्चुअल कलर का है ना, वो समझ में नहीं आत रहिस। दिखे बर दिखत रहिस हे कलर ह, लेकिन अच्छा से समझ नहीं आत रहिस के पटपटहा कलर म रहिस हे कि का रहिस हे, है ना। जितका दिन के उजाला म समझ म आथे, ओतका रात के टाइम म नहीं समझ म आए। तो ओखर वजह से अगर हमन ला लेना रही, वैसे लेना तो रहिस हे, लेकिन फिर कभी आके ले लेबो और थोड़ा संजकेरहे आबो इसे करके। तो फिर अभी जीतू जी बोलत हे, "तुमन कुछ खा?" हमन बोले, "नहीं, नहीं खाओं मैं हा।" काबर के हमन ह अभी शाम को नाश्ता करके घर से आए रहेन, रोटी बचे रहिस हे ना, टिफिन इंखर बर बनाए रहे, तेन म रोटी बचे रहिस, तो शाम के चाय रोटी हमन खा के आए हन कि जीतू जी ला कुछ गुपचुप वगैरह खाना है मोला, इसे करके। तो मोला टेस्ट कराइस हे, नहीं खाए, नहीं खाओं कहे हूँ तब भी, लेकिन मोला ना पानी इतना अच्छा लगिस हे, थोड़ा तीखा, और अभी भी मुंह में पानी आथे मोर। बहुत अच्छा लगिस हे, जैसना मोला चाहिए रहिस हे, थोड़ा सा तीखा रहिस हे और खट्टा रहिस हे। तो हर जगह के है ना उतना अच्छा नहीं बने, है ना, कोई कोई जगह के कोखरो कोखरो फेवरेट रहिथे। तो ए मेर के ह अच्छा लगिस हे। जीतू जी भी बोलिस हे अच्छा बने हे करके। चिंटू बर सूखा वाला गुपचुप ले दिए हे, मोला खवावत हे, मैं कहता तहीं खा ले बेटा इसे करके। और सही मुंह में अभी तक पानी आथे मोर। दो तीन दोना मांग के पियो तब भी से मोर मन नहीं भरिस हे। कै पइत मांगबे है नहीं, मजा नहीं आए। और दोना ह कतेक बड़े छोटे से गिलास वगैरह में झोंक के ना फिर पीबे ना तब मजा आथे। तो चलो संगवारी, आज की वीडियो बस यहीं तक रहिस हे। मोर चिंटू के चैनल ला सब्सक्राइब कर ले, ठीक।